नमस्कार प्रणाम। आज हमने के बहुत ही सुंदर पुरानी गीत लेके आयल बनी जा। कृष्ण भगवान के सोहर कैसे कृष्ण भगवान कालिया नाग के नथले बनी या कैसे गइल बनी, कैसे नाग नागिन से बात भइल बा, ये पूरा गीत के माध्यम से हमने के रह सबके सुनाई जा। बोलो कृष्ण भगवान की जय, नंद बाबा जसोदा मैया की जय जय। लाला ना गैया चरावे बिरिदा बनवा तो कान्हा पर कमरिया ले हाथ में बांसुरिया ले हाथ के बांसुरिया ले हो। लाला ना गैया चरावे बिरिदा बनवा तो कान्हा पर कमरिया ले हाथ में बांसुरिया ले हाथ के बांसुरिया ले हो। लाला ना जाई खड़ा भइले सिरहाना हो, जहाँ रे नागिन निंद सोवे, जहाँ रे नागिन निंद सोवे हो। लाला ना जाई खड़ा भइले सिरहाना हो, जहाँ रे नागिन निंद सोवे, जहाँ रे नागिन निंद सोवे हो। नाग सुतेले नागिन जागेली बेनिया डोलावेली बेनिया डोलावेली हो। लाला ना जाई खड़ा भइले सिरहानवा, जहाँ रे नागिन निंद सोवे, जहाँ रे नागिन निंद सोवे हो। जब नागिन ऐसन कोमल कृष्ण भगवान के देखली तो उका जनली कि के हवे, तू जनली कि कोनो बालक ह। तो नागिन हाथ जोड़ के विनती करे लगली, हे बालक एजा से तू चल जा, ई काली दह ह, हमार पति खिसियाई अगर उठ जाइए नु तो फिर तारा के जिंदा ना छोड़ी है। कृष्ण भगवान कहले कि तो उठा दे अपना पति के। मन में सोचली का नागिन भाई हती चुकी बालक, आई कितना हिम्मत के बात बोलत अरे। बालक तू फिर के अपना घरे चल जा, तू रास्ता भुला गिल बड़ा, तू गाय चरवा हव, तू के हव इतना बड़ बोली बोलत अरे। तब बालक कहत अरे कि तू पहले अपना नागे के जगा दा, उनकर हम शक्ति तनी देख ली। अब नागिनों के थोड़ा सा क्रोध आइल बा, पीठ ठोक के अपना नाग के जगौले बड़ी, पीठ ठोकले बड़ी, नाग के जगौले बड़ी। तब नाग उठल बड़े, तब देखी का होता। गीत के माध्यम से हमने के रोरा सबके सुनावत। फिरी जाहुए बालक फिरी जाहु, फिरी अपना घरे जाहु, फिरी अपना घरे जाहु हो। बालक नगवा उठी है आइला तो तोहारा के मारी दी है, तोहारा के मारी दी है। या तू गैया चारा हवा डगरिया तोहरो, भूली गइले डगरिया तोहरो, भूली गइले हो। ए बाबू लकिया तोहरो कालनिया रइले, काली रे दहवा आवेला, काली रे दहवा आवेला।
नागिन हो नहीं हमरो कालनिया रहिले हो काली रे दहवा आइले काली रे दहवा ए नागिन नगया पन देखू ना आगाई बहुसैया उनकर देख भी बहुसैया उनकर देख भी हो ए नागिन नगया पन देखू ना आगाई बहुसैया उनकर देख भी बहुसैया उनकर देख भी पीठ ठोकी ना गो के जागले लीना गो उठी बैठेले ना गो उठी बैठेले हो ए ललना नगवा उठेला ऋषि आइल सहस्र फेरा छोड़ेले सहैया झावर होई गईले कलैया झावर होई गईले ए ललना नगवा उठेला ऋषि आइल सहस्र फेरा छोड़ेला सहैया सावर होई गईले कलैया सावर होई गईले। जब नाग उठले खिसिया के जब फेन छोड़े लगले तो कन्हैया जी के गोरा से रंग सांवर हो गई वही घड़ी से सांवर हो गए कन्हैया जी। तब कन्हैया जी के भी क्रोध आइल बा कहते ऐसे ना मनी है और उनके के निकाले खातिर तो वहाँ के गई रहनी है। तब देखिए अब कृष्ण भगवान का करत तनी कैसे उनका के नागत है निकाल कालिया नाथ के नाथ तनी कैसे गीत के माध्यम से बताओ तनी। बन पैसी कुसावा काटवेले नागोजी के नाथेले नागोजी के नाथेले हो ए ललना नाग पीठी भइले आशा वार हो चली रे भइले गोकुल चली रे भइले गोकुल हो ए ललना नाग पीठी भइले आशा वार हो चली रे भइले गोकुल चली रे भइले गोकुल हो। तब नागिन जान गई कि ओहो हमार भूल रहल है। तब विनती करे लगली नागिन हाथ जोड़ के विनती करे लगली है सुमनी कृष्ण भगवान से क्या कहते कर जोरी नागिन बोलेली पैया परी बिनवेली पैया परी बिनवेली हो ए बाबुल हो अब की से दुरावाला टावो फेनु रे नाही आई भी फेनु रे नाही आई भी काली रे दहवा छोड़ी देबो काली रे दहवा छोड़ी देबो ए बाबुल हो अब की से दुरावाला काली रे दहवा छोड़ी देबो काली रे दहवा छोड़ी देबो लवटियो ना आई भी लवटियो ना आई भी हो। तब कृष्ण भगवान दयालु हैं नाग के बकस देनी काली दह के पानी शुद्ध कर देनी। बोलो कृष्ण भगवान की जय, नंद बाबा जसोदा मैया की जय, सुनने वाले सारे भक्त जनों की जय जय। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करब जा, सब्सक्राइब करब जा, कमेंट करब जा, कमेंट में बताइब जा कि कैसन लागल है। आ पूरा वीडियो देखब जा तभी इस सोहर के आनंद आई।